श्रीयोगाम्बाष्टकम् उद्वद्भानुसहस्रकोटिविलसद्देह प्रबोद्भासितां मुक्ताहारविभूषितां मगसुतां कौसुम्ब वस्त्रान्वितां हस्तस्थाक्ष सुपुस्तकाभयवरां चन्द्रार्धचूडां शिवां श्रीमधुकुन्द वनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां संफुल्लत् कमलाननां करधृताम्बोज भयाभीष्टदां पार्श्वस्थद्विरधेन्द्र वत्ससहितमाकर्ण पूर्णेक्षणां कुम्भाकारकुचातिभारनमित श्रीमध्यभागां शिवां श्रीमत्कुन्दवनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां तत्तस्वर्णतनुप्रभां दरहसां कल्हारमध्यस्थितां काञ्चीनूपुरकङ्कणात् गदलसद्देवैहारोज्ज्वलां शुण्डादण्डसमानहस्तचतुरां चन्द्रार्धचूडां शिवां श्रीमत्कुन्दवालनयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां दीप्यत्कोमलसत्प्रभाललितिकां चित्रप्रभाभासुरां मत्तोपापृतकुम्भसत्कुचनतां पूर्णेन्दुबिम्बाननां हस्तैः शूलकपालकार्मुककशान् सम्बिभ्रतीं तीक्ष्णां श्रीमत्कुन्दवनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां रत्राङ्गी मृगनाभिबिन्दुविलसद्दोलन्दुफालां परां शोणासृग्वसनां पयोधरणतां काश्मीरपङ्काञ्जितां हस्तस्थाशुगकार्मुका कुशकशान् सम्बिभ्रतीं श्रीमतीं श्रीमत्कुन्दवनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां नानारत्नसुवर्णभूषणगणैराढ्यां सुकौशेयिनीं बच्चोजस्तबकादि चच्चललतागात्रीं त्रिनेत्रां परां हस्तैरिक्षुधनुसुमाशुगकशान् सम्बिभ्रतीं शङ्करीं श्रीमत्कुन्दवनालयमुनदिनं ध्यायामि योगाम्बिकां दुग्धाम्बोनिधिमध्यमे सुरतरो व्यूहावृते मन्दिरे चिन्तारत्नमयेब्जसम्भवमुखै संसेव्यमानमरैः पञ्चब्रह्ममये तुलि तिरुचिरे मञ्चे सुखाध्यासिनीं श्रीमत्कुन्दवनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां त्वं माता जनकः शिवो मम गुरुर्देवं सुहृत्सद्वनं सर्वेषामपि जीवनं तनुभृतां सर्वैर्मुनीन्द्रैर्भृशं सन्ध्येयं शरणं भवद्विपदतामन्तर्बहिर्यार्पिणीं श्रीमत्कुन्दवनालयामनुदिनं ध्यायामि योगाम्बिकां मर्त्यो यः पठति स्तवं सुफलदं रौक्षायणशीर्षितं जिह्नाग्रे निवसेद्विताय मुदिता ब्रह्मीन्दिरा मन्दिरे शर्वाणि हृदयाम्बुजे नृपतयो दासा महीमण्डले सर्वार्थार्थननुभूय सर्वमहितं प्रायात्पदं शाङ्करम् इति रौक्षायणकृतं श्रीयोगाम्बाष्टकं सम्पूर्णम्।